दोस्तों देखिए, इस साल के दशहरे वाला गाना आप लोगों को नवरात्रि सॉन्ग समर सिंह लेकर आ गए हैं और गाने का नाम है कि गुरई जलेबिया खियाई देता हो। क्या बात कर रहे हैं? जलेबिया खियाई देता हो। ते वीडियो में देख सकत हवा कि समर सिंह मतलब काई खूब महंगी गाड़ी से एंट्री मार न खूब देखत हवा कि थार यही कौन चीज है खूब ब्लैक कलर का इ जौन की गाड़ी रहेले आ जौन की मेला जइले के तैयारी बना देले मतलब समर सिंह का वाइफ जौन है कि मतलब दशहरा घूमे खातिर जौन की तैयारी बना लेले रहेले। तो उ बस जा न आ जौन है कि तुरंत देख सकत हवा कि पूछे न कि मतलब तैयारी कहाँ कइले बाड़ू। अरे इ कचकचवा साड़ी पहिर के बिजली कहाँ गिरी? ये बातें बताई नहीं जाती। जौन समर सिंह के जौन की मेहरारू बस ये बात कहेले कि जौन है कि तू जौन है कि लागल दशहरा का मेला जौन है कि बहुत बढ़िया लग गइल बा। आ जौन है कि तू जौन है गुरैया जलेबी हमके खियाई देता हो ऐसने मतलब इनकर मेहरारू मतलब कि बतावे ले। जलेबिया खियाई देता हो। तो हाँ भाई लोगन यदि तोहनो लोगन जौन है कि दशहरा के मेला अगर घूमेला लोगन त इ गाना तोहन लोगन खातिर बा। काहे से कि बहुत शानदार इ गाना हवा पे तो लोग देख सकत हवा कि मतलब समर सिंह के जिलेबी मतलब वाइफ मतलब की डिमांड रखले रहनी। तो समर सिंह का करियन जाना अउरी जिलेबी मतलब घुमाव ना फिरावे ना अउरी का आ न त इ गाना सुनबा लोग तो एक तरह से बहुत मजेदार गाना ह। काहे से कि समर सिंह बहुत अच्छा इ गाना गइले हवन। आ इ जौन गाना आइल बा समर सिंह ऑफिशियल चैनल से आइल है समर सिंह के चैनल से इ गाना आइल बा। आ यदि तोहके सुने के मन बा त जाके सुन लिया लो ना त मिलत ही नेक्स्ट वीडियो में।